ओम प्राणागुणं प्रत्युदानं भगवत्नारायणोस्मृते स्मृतस्य कलकाण्डानां भगवत्कान्ता कुलकुङ्कुमः कुङ्कुमस्य राधेवा परिपूर्णानन्दलोचनी अनन्तसागरा कृत्वा सर्वलोकप्रयाकरा रक्षां त्वंस्तुदादेवी परिपूर्णानन्दलोचनी अनन्तसागरा कृत्वा सर्वलोकप्रयाकरा रक्षां भौमिज्य श्रोत्रात् अकल्पयाकृतरूपाणि कल्पयानन्तरोधिनी सत्कल्पयाकृतरूपाय भगवत्कल्पयोत्स्मृता सहस्रलोक द्वन्द्विताय शास्त्रलोचना पादमय्य प्रजाय पुरुषोत्तमदन्नित्यं प्रजां सर्वं हरु लाभस्तेषां यस्तेषां कृतस्तेषां पराभुवा तेषां देवरस्यामो हृदयस्थो जनार्दनः आवरामहत्तारं दातारं सर्वं परां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते अभिप्सुताभ्य सिद्ध्यर्थं भूरिश्वर्येश्वरी रमे सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः ज्ञानोवर्धिताकृतरूपानं महावर्धितानन्दविद्यते नित्यानन्दकरे वराभयकरे सौन्दर्यरत्नाकरे निर्भूता